सकलें प्रभुया जनपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा। थीथी थासं, थीथी देशं थौं थ्व युट्युब च्यानलपाखें परमेश्वरयागु वचन न्यनेत झायादीपिं सकसितं नं थौंयागु थ्व डिभोसन म्यासेज ज्याझ्वलय् छिकपिन्त लसकुस यानाच्वना। न्हियान्हिथं झीसं परमेश्वरयागु वचन ब्वनेगु, प्रभुयात बिन्ति यायेगु, प्रभुयात सुभाय् बीगु, नुगःया भेटी छायेगु झीसं याना हे वयाच्वनागु दु। व थें तुं थौं नं झीपिं सकलें मिलय् जुयाः परमेश्वरयात नुगःया भेटी छायेगु, प्रार्थना यायेगु र व परमेश्वरयागु वचनपाखें उत्साह कायेगु यायेत्यनागु दु। थौं जिं छिकपिन्त परमेश्वरयागु वचन याकूब 1 अध्याययागु 2 पद ब्वनाः न्यंकेत्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु, दाजुकिजापिं, छिमित न्ह्यागु कथंया दुःखकष्ट जू वःसां लय्ताया च्वँ। आमेन। धात्थें धायेगु खःसा दुःख व कष्टया इलय् झीपिं लय्ताये तसकं हे थाकुइ। गबलय् झीत दुःख व कष्ट जू वइ, अबलय् झीगु आत्मबल बढे यायेमाः। उकिं आत्माय् झीपिं एकदमै धिसिलाक क्वातुक झीसं परमेश्वरयात गुकथं विश्वास यानाच्वनागु खः, व हे विश्वासय् झीपिं च्वनाच्वने फय्केमाः। थन धायेत्यंगु याकूबं झीत उत्साह बीत्यंगु खँ चाहिँ दुःखकष्ट वःसां नं छिपिं एकदमै सह यानाः परमेश्वरयाके पक्का विश्वास यानाः छिमिसं प्रभुयात महिमा बीगु ज्या याना तुं च्वँ धकाः धायेत्यंगु खः। अले थःगु जीवनय् न्ह्याथें ज्याःगु दुःखकष्ट वःसां थःगु जीवनयात स्यंके मते धकाः धायेत्यंगु खः। सह याये फय्केगु, अनं वयाः बांलाक प्रभुलय् क्वातुक विश्वास यायेगु, अले प्रभुं धयादीगु खँयात नं झीसं बांलाक ध्वाथुइकेगु, अले प्रभुं धात्थें नं झीगु जीवनय् जाँचय् याये धुंकाः झीत धात्थें परमेश्वरयागु सिरपाः बियादी, परमेश्वरं आशिष बियादी धइगु खँयात झीसं ल्वःमंके मज्यू। छाय्धाःसा छिमिगु विश्वास जाँचय् यात धाःसा झन जक छिमिगु विश्वास बल्लाइ। जिं नकतिनि छिकपिन्त धयाथें यानातुं थन थथे च्वयातःगु दु। थुकथं विश्वास बल्लाकाः छिमिसं भरोसा तयाच्वनेगु त्वःते मते। अले जक छिपिं बल्लाइ, छुं नं मगाःमचाः जुइ मखु, अले सिद्ध जुइ। छिपिं सुयात बुद्धि माःसा परमेश्वरयाके फ्वँ, अले वय्कलं वयात माक्व बुद्धि बियादी। वय्कलं फुक्कसित माक्व बुद्धि बियादी, छाय्धाःसा वय्कः सुयातं छुं बीत नुगः मस्याः। आमेन। परमेश्वरं झीत फुक्कं चिजत बांलाक हे बियादी। अय्जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त थौं जिं इनाप यानाच्वना। झीत परमेश्वरं बियादीगु बुद्धि ज्ञानत छ्यलाः झीसं परमेश्वरयाके झीगु थःगु विश्वासयात बल्लाकेगु, विश्वासय् क्वातुक झीसं बल्लाका वनाः झीसं परमेश्वरयाके भरोसा तयातुं च्वनेमाः, अले गुकिं यानाः परमेश्वरयागु महिमा झीगु जीवनं जुइ। परमेश्वरं झीत बियादीगु खँयात झीसं ल्वःमंके मज्यू। छाय्धाःसा न्ह्यागु कथं थौंकन्हय् झीत जुयाच्वंगु दुःख, कष्ट, पीडा झीसं स्यू। थ्व महामारीया कारणं यानाः गुलि जक दुःख जुल, गुलि झीत सास्ती जुल, थ्व खँ झीसं ल्वःमंके हे फइ मखुत। तर परमेश्वरयागु वचनय् थन च्वयातःगु खँयात झीसं लुमंकेबलय् परमेश्वरं छु धयादी धाःसा, न्ह्यागु कथंयागु दुःख कष्ट वःसां नं छिमिसं सह यानाः थुकियात छिमिसं एकदमै धिसिलाक च्वनेगु कुतः या धकाः थन परमेश्वरयागु वचनय् च्वयातःगु दु। थौंकन्हय् मनूत सह याये तसकं हे थाकु। अले छाय् धायेबलय् चाहिँ मनूतय्त सह याये धइगु हे तसकं हे मं नं मदु। अय्जूगु निंतिं थौं सकलें मनूत लय्तायाच्वने फयेमा, फुक्कं चिज छुं नं मगाःमचाः मजुइमा, अले फुक्कं चिजत दयाच्वनेमा धइगु हे मनय् तयाच्वंगु जुइफु, बिचाः यानाच्वंगु जुइफु। तर गुबलें गुबलें झीगु जीवनय् मगाःमचाः नं जुयाच्वनी, झीत दुःखकष्ट नं वयाच्वनी। फुक्क चिजं चाहिँ झीगु जीवनय् अथे हे झीगु जीवन हनीगुपाखे हे झीसं थथे हे जुया वयाच्वंगु झीगु जीवनय् जुइफु। अथे जूसां तबि नं झीसं परमेश्वरयाके बांलाक भलसा तयेगु, परमेश्वरयाके क्वातुक विश्वास यायेगु, वय्कःयागु वचन ब्वनेगु, अले छम्हय्सियां निम्हय्सियात उत्साह बीगु ज्या झीसं झीगु जीवनय् याना हे वयेमाः। अले थ्व याना तुं च्वनेमाः। छाय्धाःसा छम्हय्सियां निम्हय्सित उत्साह मबिल धाःसा झीपिं चाहिँ तसकं थ्व संसारय् म्वाये थाकुइ। अय्जुयाः प्रभु येशू ख्रीष्टं झीत उत्साह बियादिल। प्रभु येशू ख्रीष्टं झीत हौसला बियादिल। प्रभु येशू ख्रीष्टं थः चेलात दुबलय् चेलातय् नाप दुबलय् चेलातय्‌गु निंतिं गुलि प्रार्थना यानादिल, चेलातय्‌त उत्साह बियादिल। उथें तुं झीसं नं झी मण्डलीइ च्वंपिं झी विश्वासीतय्‌गु निंतिं, अले थ्व देशया निंतिं, झी जःलाखःलापिनिगु निंतिं झीसं प्रार्थना यायेमाः। अले छुं मभिं मतिइ मतसे सकसिगु निंतिं भिं हे जुइमा धकाः मनं ताय्‌काः झीसं परमेश्वरयात प्रार्थना यायेमाःगु मदय्‌कं मगाःगु खँ खः। थौं थ्व याकूब 1 अध्याययागु झीसं 2 पद ब्वनाच्वना कि थुके धयातःगु थें नातुं झीसं झीगु जीवन हनेमाः। छिमित न्ह्याथें ज्याःगु दुःखकष्ट वःसां तबि नं छिपिं थुके धिसिलाक्क च्वनाच्वने फयेमा, अले छिपिं चाहिँ छिमिगु विश्वास बल्लाका च्वने फयेमा धकाः थन परमेश्वरयागु वचनय् च्वयातःगु दु। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं सकलें प्रभुइ जनपिन्त थौं थ्व इलय् थ्व हे जिं इनाप यानाच्वना। झीगु जीवनय् जूवःगु दुःखकष्ट पीडाया कारणं यानाः झीसं परमेश्वरयात क्वातुक विश्वास याये मफयाच्वंगु जुइ फु। झीत गुलि नं थ्व संसारय् वःगु दुःख दु, कष्ट दु, पीडात दु, अले मगाः मचाः जुयाच्वंगु दु, अभावत जुयाच्वंगु दु, व फुक्क खँ यानाः झीपिं परमेश्वरयाके क्वातुक विश्वास याये मफयाच्वंगु जुइ फु। तर जिं छिकपिन्त इनाप यानाच्वना, अनुरोध यानाच्वना कि झीसं अथे याये मज्यू। झीगु विश्वासयात झीसं बल्लाक क्वातुक धिसिलाक्क तयातये फय्केमाः। थःगु मनयात ची फय्केमाल। थःम्हं सह यायेमाःथाय् सह यायेमाल। अले वनेमाःथाय् वनेमाल, यायेमाःथाय् यायेमाल। थीथी कथं थीथी तरिकां झीगु जीवनय् यायेमाःगु ज्यात झीसं यानातुं वनाच्वनेमाः। थन याकूबयागु सफुलिइ धाःथें नातुं झीसं झीगु जीवनयात परमेश्वरयागु महिमाया निंतिं छ्यलावनीगु निंतिं जिं सकसित इनाप यानाच्वना। जितः विश्वास दु, छिकपिन्सं थ्व वचन कथं यानादी धइगु जिं मनंतुनाच्वना। दाजुकिजापिं, छिमित न्ह्यागु कथं दुःखकष्ट जूवःसां लय्ताया च्वँ धकाः थन परमेश्वरयागु वचनय् च्वयातःगु दु। अय्जूगु निंतिं हानं छकः छिकपिं सकसित इनाप यासें थौंयागु वचन धात्थें नं झी सकसिगु निंतिं उत्साहया वचन खः। अय्जुयाः झी सकसियां नं थ्व वचनयात मनय् तयाः प्रभुयात धन्यवाद बियाः प्रार्थना यायेगु यानातुं च्वनेगु लागि सकसित नं इनाप यासें थौंयात परमेश्वरयागु वचन थुलि हे तये। झी छत्वाःचा परमेश्वरयाके प्रार्थना याये। स्वर्गय् च्वनादीम्ह परमप्रभु परमेश्वर, छिगु महिमा जुइमा। छितः थौं जिमि सकलें मिलय् जुयाः प्रभु नुगः भेटी छायाच्वना। जिमिसं छिके बिन्ति यानाच्वना प्रभु, जिमित जूवःगु थ्व दुःखकष्ट महामारीपाखें जिमित बचय् यानादिसँ। गुलिखे मनूत तसकं दुःखय् लानाच्वन, वय्कःपिन्त नं छि प्रभुया अनुग्रह, दया, कृपा दयेमा। गुलिखे मनूत सास्ती नयाच्वन, वय्कःपिन्त नं छिगु आशिष व सुरक्षा बियादिसँ धकाः बिन्ति प्रार्थना यानाच्वना। अले थ्व गुलि नं युट्युब च्यानलपाखें छिगु वचन न्यनेत च्वनाच्वंपिं सकलें प्रभुइ जनपिन्त नं छिगु ल्हातय् लःल्हासें थौंयागु थ्व फुक्क बिन्ति प्रार्थना छायाच्वना येशू प्रभुयागु पवित्र नामय्। आमेन। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु थ्व वचन न्यनादीगु लागि। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। सुभाय्। ज्वजलपा।